उके भावार्थ कने। आः झीसं देव मनुष्य धकाः धइगु पति आः विशेष यानाः करुणामयथाय् न्ह्यःने, हला, थःम्हं यानाच्वनागु पाप खः, हला, छकूचा हे त्वःमफिक, गुम्ह थ्व च्वयाच्वंम्ह स्तोत्र च्वयाच्वंम्ह, जिं थथे थथे पाप याये लात बा, जिं आपालं मनूत स्याये लात बा, जिं मखु मखु खँ ल्हानाः कतःपिन्त ल्वाके धुन बा, अथवा जिं मतलब छु धाःसा जिगु चित्तं कतःपिन्त अथवा स्याः, कतःपिन्त मभिंक स्वः, जिं ज्यू, थुमित याःसां ज्यू, इमित यायेमाः धकाः गु चित्तं नं कतःपिन्त धयावइगु खः, व जिगु शरीरं यानागु पाप जुल, अथवा जिं म्हुतुं ब्वलय् यानागु पाप जुल, अथवा जिं मनं यानागु पाप, व फुक्क पाप छपिं करुणामयथाय् जिं न्यंकाच्वना। जि पापी हे खः, जि अपराधी खः, जि छुं मस्यूम्ह खः। अय्‌सां नं जि अज्ञानीम्ह जुल, जिं मतलब याये त्यः मत्यः छुं हे मसीक जिं याये लात। आः जिं छुं याये मखुत प्रभु। छलपोल सकल सत्त्व प्राणीपिन्त उद्धार याना बिज्याइम्ह, करुणा स्वया बिज्याइम्ह छपिं खः। उकिं फुक्कसित हे करुणा स्वइम्ह जुसेंलि, फुक्कसित हे भिं याना स्वइम्ह जुसेंलि जितः जक छाय् मस्वइ छपिन्सं धकाः व चाहिँ नि ख्वया ख्वया कनाच्वं धकाः झीसं न्हापा वने धुंकल का हला। आः चाहिँ नि छु धकाः धाःसा करुणामय धकाः धइम्ह गज्याःम्ह ले धकाः धइगु विषयलय् वसपोल तःधंगु पति रूप नं धारण याये फुम्ह का हला। उकिं लीला विदरित कर्म विभंग स्त्वं परहित विषयं व्यासंग दिव्य ध्यान समाहित चित्त धकाः दु नि। त्वं याचक साधारण चित्त धकाः गु धया छपिं मतलब छु धाःसा गु लीलाया विषय वस्तुलय् खः। झी अन गुणवतीया बाखं न्यनातःपिं दु ला? गुणवतीया। साप हे गुणवती तसकं हे नये मखनाः साप हे दुःख जुयाच्वन हला। आः अन त मतलब छु धाःसा बुराचम्ह जुयाः हला, तुतां भथःचम्ह तुतां जुयाः करुणामय वःगु नि हला। ओहो धकाः धकाः वसपोलत साप जिके छुं दु ला मखु धाःबलय् आम मतलब बास्यूसां हिं धइ ध्यान कन, बास्यू छु छु बिया बया, अले उत करुणामय दर्शन याकल नि। दर्शन याःबलय् व करुणामयया भक्ति जूगुलिं यानाः, करुणामयत तःधंगु पति छु ला श्रद्धा तःगुलिं यानाः, करुणामयत दान याःगु पुण्य यानाः व बियावल, बांलाना वल हला। थ्व झीसं न्यना तया। अथे नं तुं ज्याबल जात्राबलय् झी जूसा छम्हय्‌सित साप हे दुःख जुयाच्वंम्ह जुयाच्वन। आः व चाहिँ नि छु धाःसा निम्ह तिपू दु हला। न्हापा न्हापा आः तक नं झीके छु दनि धकाः धाःसा ज्याबल जात्राबलय् 1.25 लाख चाहिँ नि कलं छ्वये माः हला। अन तःलय् च्वंम्ह चाहिँ नि छु धकाः धाः यगाम्बरके हला। व ला स्यू नि सकसिनं ला। 1.25 लाख हे छम्हय्‌सित उधारय् याइगु, दँय् छम्हय्‌सित का करुणामयनं। व करुणामय तःलय् च्वनीम्ह छम्हय्‌सिनं उलित उधारय् याइगु का। मखु, व यगाम्बर छ्वासकामणि। व छ्वासकामणि द्यः थपाय्‌सकं तःधंम्ह कि न्ह्याःसां अन 1.25 लाख वं कलं काइ धाइ का हला। अय् जुयाः चाहिँ नि छु धाःसा उ टाइमय् अन करुणामयत दर्शन यात निम्ह तिपूया, तर तसकं दुःखी। अन त्यनाः छु जुइमाः धाःसा छकः चिपं थ्यायेमाः धइगु दु खला, आः नं दनि नि। आः तक नं चाहिँ नि छु धाःसा झीसं न्ह्यागुसां छगू चिपं थ्याः वइ नि, फःसा भ्वय् भ्वय् न्यायेकाः याना वया, र सिना सना चिना फुक्क फाक्क याना कलं थकले, समय समय भ्वय् छु छु तयावनेमाः तयावन का, मखुसा भ्वय् न्यायेका का, मखुसा न्ह्यागुसां छगू चिपं थीमाः धकाः आः तक नं दनि का अन। झीसं नं चले याना वयाच्वना खला। अय् जुयाः चाहिँ नि छु धाःसा वइ नं करुणामयत भक्ति यात, पुजापाजा यात, नमस्कार यात, दु फु चाहिँ नि वइ श्रद्धा नं प्वंकल। आः नये ला माल, तर वं छु याना वं धाःसा हेमा मलि चाहिँ नि म्हुचा म्हुचा याना यंकू धाइ का। हेमा मलि। न्ह्याःसां ला नये ला माल हला। अले थौं सुइत रक्षा याये धकाः करुणामयया ठ्याक्क दृष्टिं स्वःबलय् हुँ, हेमा मलि नयावःम्ह साप हे गरिब जुयाच्वन बा। वं चाहिँ नि साप हे दुःख सियाः करुणामयत साप भक्ति नं याइम्ह खः, तर वं दुःख सियाच्वन बा। बिचरातय् उलिमछि नयेगु त्वनेगु थन फुक्क दयाच्वन, बिचरा हेमा मलि निगः नयाच्वन। आः थुइत उद्धार याः वने माल धकाः बुराचम्ह जुयाः तुतां तुतां टुक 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 चिन्ता न्ह्यःने वं जुयाच्वन। आः छु बियु का? थः नयाच्वंगु हेमा मलि का। आः वइत फ्वंम्हय्‌सित हेमा बिल ला ध्वतिक हकी ला छु छु का। हला? आः जिके ला छुं दु हे मखु, छं फ्वं वल खः, छन्त बीमाःगु खः। आः न्ह्याःसां, छिके छु दु बियादिसँ धाल मखु ला। आः छु याये, मछाः मछाः, आः थः ला नये धुंकल, छगः चिसक ब्यु जुयाच्वन वइत। बिल, न्ह्याःसां क्षमा या, जिं छुं याये मफु, जि करुणामयथाय् थथे वया, न्ह्याः चिपं थीमाः धया, चिपं थिया, आः मेगु छुं बी मफु, न्ह्याः क्षमा या धाःबलय् ठ्याक्क मतलब क्यंबलय् करुणामय क्यनाबिल। हला, अले वया करुणामय प्रति जुल, अले याःयाःगुलिं सफल जुल, न्ह्याःगुलिं सफल जुल, सकसितं ला यय्‌का हल, अले धनाढ्य जुयाः बाखं नं झीसं न्यना नि। हो, करुणामय धइम्ह फुकिं नं जुयाः रूप क्यनीम्ह का। हला, अथवा मतलब बुद्ध जुयाः नं असिन या, बोधिसत्त्वपिं जुयाः नं क्यनी, महाजन जुयाः नं क्यनी का। व न्हाचः म्हिगः झी वंगु दु नि। खद्विखयेन्द्रियचञ्चलमनसा कृतबहुपापं व्याकुलवपुखा धकाः वंगु दु नि। थ्व गु झीगु मिखा, न्हाय्, न्हाय्‌पं, मन, शरीर, थ्व खुगुलिं यानागु जिं चञ्चल जुयाः आहा धकाः मिखां स्वया, आहा साः धकाः धया, मसाः जुल ला मेखतं धया। थ्व फुक्क विषय वस्तु यानाः गु मुंकूगु पाप खः, व पाप चाहिँ नि छु धाःसा झीत लगे जुइ जुयाच्वन। हो, थन थाय् नं वया धाःगु। व चाहिँ नि छु धकाः धाःसा विखय शरीर जुयाच्वन। खुगू व चाहिँ नि छु धाःसा देव, दैत्य, मनुष्य, तिर्यक, प्रेत, नरक, झी खुगू गति कायेमाः। म्हाः धाःसां कायेमाः, न्ह्याः धाःसां कायेमाः। भिंगु याःसा भिंगु गति, मभिंगु याःसा मभिंगु गति। हला, व खुगू थाय् नं वसपोलं थ्व पापी यानावःम्हय्‌सित जिं रक्षा याये मखु, थ्व भिं यानावःम्हय्‌सित रक्षा याये, करुणामय मरु का, न्ह्याम्हय्‌सित नं उलि हे रक्षा याइ का। उकिं जुयाः प्रेत लोकय् वनाः चाहिँ नि छु धाइ धाःसा वं तसकं प्यतनाच्वंपिं प्रेततय्, लःतुने प्यतनाच्वंपिन्त पतिनं लः त्वंका बिज्याइ का वं। हला? अनं वयाः छु नरकय् च्वंपिन्त तसकं हे क्वाःगुलिं थुनातःपिन्त शीतल याना बिज्याइ का। ख्वाउँगुलिं थुनातःपिन्त अन क्वाका बिज्याइ का। इमित नयेगु त्वनेगु बियाः इमित बोध याना वइगु। ए, छिमिसं थथे थथे याःगुलिं छिपिं नरकय् वन। आवंलि याये मते धकाः छिमिसं धा, हानं याये मखु धकाः छिमिसं धा धकाः हानं कना वइगु का। थथे यानाः हले जुल धाःसा, तिर्यक प्रेत धकाः, तिर्यक धकाः धइपिं, छगू छु धाःसा झंगःपंक्षी अथवा छु धाःसा पशुत जुल, इमित धयाः ला थुइ मखुत। इमित चाहिँ नि छु धकाः धाःसा वीणा थाना आदि इत्यादि यानाः छु छु यायेमाःगु खः, इमित नं विभिन्न प्रदर्शन क्यनाः इमित नं उद्धार याइ का। हला? थथे यानाः मनुष्य लोकय्, देवता लोकय् अथवा दैत्य लोकय् वनाः नं रूप, विभिन्न रूप क्यना बिज्याइम्ह धाःगु। उकिं करुणामय धकाः धइम्ह बहुरूप का। आ, मेमेगु वइ का व चाहिँ तुतले, श्रीलोकनाथं बहुरूपं करं नमामि धकाः वइ का। सब बहुरूपीम्ह पति खः। छु छु जक जुया बिज्याइगु खः, छपिं धाये मफय्क जुया बिज्याइम्ह धइगु खँ वइ हला। अय् जुयाः चाहिँ नि छु धाःसा, आ, करुणामय धइगु झीसं गथे खन धाःसा, फुक्कसित करुणा तइम्ह थुइत उइत धकाः धइगु मरु धकाः धइगु पति वसपोलके थ्व हृदय दुम्ह का, मन दुम्ह। आ, झी आ थ्व साधारण पति झीसं थुइके माःगु का। उकिं जुयाः देवम्ह न्हूसिं ब्वने न्वनाः चाहिँ नि छु धाःसा, जिं नं थथे मयाये नु। छाय् धाःसा थथे यात धकाः धाल धाःसा, जि नं छगू खँय् छु धाःसा थ्व महासागरय् दुनाच्वंम्ह खः, थ्व चाहिँ नि भ्यातनलय् दुनाच्वंम्ह खः, जिं नं पाप यात धकाः धाःसा जि नं नरकय् लाइम्ह हे खः। गथे मतलब थ्व चरपति पाद धइम्ह थ्व तुतः च्यूम्ह चाहिँ नि थः व्याकुल जुयाः व भगवान करुणामय न्ह्यःने ख्वया ख्वया कनाच्वन। उकिं मतलब छु ला झीसं मयाये नु धइगु थ्वं बाखं कनाच्वंगु धकाः धइ, थ्वं ज्ञान कनाच्वंगु का। आ, झीपिं 19 नम्बरय् वने छु धाल ले धाये वनेत 19 धइगु मखु ला? आ, 19 छकः आ झीसं ब्वने का। 20 नम्बर ब्वने का। ग्लाननिकृन्तनदेह त्वं परमखिले जगत सुदेह परवन अनुपम करुणा सिन्धु त्वं जनविदित कारण बन्धु। सकल ग्लाननिकृन्तन देह धाःगु छु धकाः धाःसा जिगु शरीर आः बमलात मखु ला, जि म्हिगः बल्लाः थें च्वनागु खः। उकिं ग्लान धकाः धाःगु जि यातप्यात वन, बमलात, त्यानुल धाःगु पति का। ग्लान कृन्तन देह, जि तसकं मतलब छु धाःसा, जिगु शरीर मतलब छु धाःसा शिथिल जुयाः वन, बमलाः वन। छलपोल छु धाःसा त्वं परमखिले जगत सुदेह, छलपोल गज्याःम्ह ले धाल धाःसा सम्पूर्ण जगतयात धाःगु पति फुक्क प्राणीपिन्त भिंगु भिंगु हे देह बियाबी, भिंगु भिंगु ज्ञान बिया, भिंगु भिंगु शरीर छाया पाया बिज्याइम्ह खः। धइगु छु धाःसा छपिन्त लुमंके मात्रं नं पति छु धाःसा सर्वसत्त्व प्राणीपिनि ल्वय् लाया वनी धाये थें नं ल्वय् लात ला हृष्टपुष्ट जुइ। अय् जुयाः छलपोल परमखिले जगत सुदेह, जगतया लागि हे छपिं सुदेह खः, देह बिया बिज्याइम्ह, भिंगु देह बिया बिज्याइम्ह खः, छलपोलं बिया बिज्यात। उकिं जुयाः भगवान अनुपम करुणा सिन्धु हं। छलपोल गय्म्ह धाःसा हे भगवान, छलपोल अत्यन्त श्रेष्ठम्ह अथवा करुणाया सागरम्ह खः धाः। करुणा सिन्धु धाःगु पति, करुणाया सागर धाः। करुणाया सागर धयागु छु धाःगु लय् धकाः धाइ हानं। करुणाया नं मनूत ला खुसि बाः वइ ला धइ। व धाःगु छु ला, करुणा हे करुणा बिलिं झायाच्वंपिन्त करुणा सागर धाइ। छाय्धाःसा सागरय् न्ह्याक्व लः तूसां नं फुइ मखु नि। हला, व धाःगु का। करुणा न्ह्याक्व करुणा तःसां फुइ मखुम्ह, फुक्कसित करुणा तयाच्वनी धाल, छ करुणाया सागर धाइ नि। हला, दयाया सागर, करुणाया सागर धकाः धाइ थें तुं, थ्व विशेषण धकाः धाइ का। उकिं जुयाः त्वं जनविदितो कारणबन्धु हं, छलपोलत छु ला त्वं धाः छलपोलयात जनविदितो धाःगु पति सकसिनं नं, जन धकाः धइगु झी जनता धाःगु जुल का। मखु ला, सकसिनं नं स्यू हं छलपोल, छु धकाः स्यू धाःसा थथे दुःख सियाच्वंपिं, कष्ट जुयाच्वंपिं, मखुथाय् लँय् वनाच्वंपिं, मभिं पति चित्त यानाच्वंपिन्त छलपोल ला मदय्का बियु कारणया छम्ह बन्धु थें ज्याःम्ह, पासा थें ज्याःम्ह हे खः। छलपोल ला मतलब छु ला सकसितं नं स्वया बिज्याइम्ह खः धायेत छनि छु धाःसा कारणबन्धु धकाः वसपोलत हानं मेगु नां छगू छुट का। हला, उकिं जुयाः आः थन 21 नम्बरय् वइ का। 21 नम्बरय् न्हाचः ब्वना वये का। लीला विदरित का, ब्वना बिज्याहुँ का। लीला विदरित कर्म विभंग त्वं परहित विकयं व्यासंग दिव्य ध्यान समाहित चित्तं त्वं याचक साधारण चित्त। आः न्हाचः धयाथें तुं लीला विदरित कर्म विभंग धाःगु पति छगू करुणामयया लीला धइगु अपरम्पार खः का। उकिं जुयाः गुलि नं कर्मय् भोग यायेगु खः, व ला चाहिँ नि झीगु लीला हे जुल धइगु पति छु ला छगू खँ। झीसं गुलि नं ज्या यात, व चाहिँ नि छु धाःसा धात्थें धायेगु धाल धकाः धाल धाःसा गथे गथे ज्या यात अथे अथे जुइ। भिंगु ज्या याःसा भिंगु जुइ, मभिंगु ज्या याःसा मभिंगु जुइ। थ्व ला छगू कर्मया खेल खः, थ्व ला छगू लीला खः। अथे नं तुं हे छापं करुणामय धइम्ह नं तःधंगु हे लीला क्यना बिज्याइम्ह खः। बुरा जुयाः नं क्यना बिज्याइम्ह, मचा जुयाः नं क्यना बिज्याइम्ह, फ्वगिं जुयाः नं क्यना बिज्याइम्ह, साहु जुयाः नं क्यना बिज्याइम्ह। छु छु जुयाः सुइत सुइत उद्धार यायेमाःगु खः, अथे अथे जुयाः क्यनीम्ह का। अय् धायेत चाहिँ नि लीला विदरित कर्म विभंग त्वं परहित विकयं व्यासंग हं। छलपोल छु धाःसा पर धकाः धइपिं मेपिनिगु लागि, दुःख सियाच्वंपिं लागि, मेपिं धायेसा थन छु धाःसा झीपिं थें ज्याःपिं दुःख सियाच्वंपिं धाःगु खः। परहित विकय व्यासंग धाःगु पति, व्यासंग धइगु पति न्ह्याबलें न्ह्यज्याइम्ह विषय व्यासंग। परहितया विषयलय् न्ह्याबलें न्ह्यज्यानाच्वनीम्ह, न्ह्याबलें न्ह्यःने वनीम्ह, थाकु मचाःम्ह, त्यानु मचाःम्ह धाःगु का। उकिं जुयाः उखुन्हु नं जिं धया नि, करुणामय धकाः धइम्ह भुवनान्तरय् वःबलय् छु जुल धकाः धाल धाःसा वसपोल दना बिज्यानाच्वनीम्ह का। हला, दना बिज्यानाच्वंगु छु धाःगु लय् धाःसा वसपोल फ्यतुना बिज्यानाच्वंगु कारण प्राणीपिं थन च्वंपिं गुलि नं प्राणीपिं दु, इपिं तरे मजूकं की, पतंग आदि इत्यादि दुगु। आः झीसं धाइगु उलि मछि प्राणीपिं दु, ओहो, गुलि हे जक तरे जुइ धकाः झीत मजू ला? संसार उलि मछि, मनूत हे उलि मछि दु का। हला, हानं छु ला पंक्षी, पशुपंक्षीत उलि मछि दु का, जनावरत उलि मछि दु, की ब्वयाच्वं उलि मछि दु का। आः थुपिं फुक्क फुक्क तरे जुयावनी, मोक्ष लात ला तिनि करुणामय, अले तिनि वया हं। आः गुलि जक दया दुम्ह का छकः धाःसा। फुक्कसित मवंक जि जक वने धायेव ला, जि हे मजिल, जिगु चित्त ला बां हे मलात नि। उकिं फुक्कसित निं न्हापां छ्वयाबी भिंथाय्। अले जि इमिगु ल्यूल्यू जि वने। धाःबलय् आः झीसं मतिइ तये उलि मछि गुलय् जुइ व खिचात गुलय् मोक्ष लाइ। हँ? सु व कीत गुलय् झीत मजू ला? अथे मखु का, तःधंगु पति मनय् कल्पना यायेमाः। सकसित हे भिंके धकाः धायेमाः का। अले तिनि मनूत छु धकाः धाःसा भिंके फइ का। मखुसा छु धाःसा जि यःयःम्हय्सित भिंका वनी का व। हला, भिंकेगु धकाः धयागु नं, ए, व चाहिँ नि झी थः ला नं मलाः छाय् वइत धयाथें वनी का। करुणामय धइपिं थः ला थी ला, यः मयः, बांलाः बांमलाः, रोग निरोगी, अय् छुं हे मतलब मरु का वसपोलत। उकिं जुयाः थन चाहिँ नि छु धाःसा वसपोलं तरे याना बिज्याःबलय् वसपोल छु धाः, त्वं परहित विकयं व्यासंग, न्ह्याबलें न्ह्यचिलाच्वनी। सुयात? मेपिन्त उद्धार यायेत, परपिन्त उद्धार यायेत, परयात हित यायेत। उकिं दिव्य ध्यान समाहित चित्त, उकी हे मतलब ध्यान यानाच्वनी वं, दिव्य ध्यान यानाच्वनी धयो। व ध्यान हे लीन जुयाच्वनी धाःगु छु धाःसा थज्याःपिं गथे यानाः जिं मतलब ला उद्धार याये, गु किसिमं यानाः इमित भिंगु लँपुइ क्यने, अथवा जिं गय् यानाः इमित चाहिँ नि छु धाःसा मखु अकुशलय् त्वःताः कुशल मार्गय्, भिंगु मार्ग, भिंगु लँपुइ यंकाः इपिं नं चाहिँ नि छु धकाः धाःसा थज्याःगु करुणावानपिं जुइ फइ धकाः न्ह्याबलें नं व लुमंकाच्वनी। उकिं छलपोल गज्याःम्ह धाःसा त्वं यातक साधारण चित्त। छलपोल चित्त गय् धइगु साधारण चित्त। छलपोल छम्ह मतलब छु धकाः धाःसा याचक धइम्ह फ्वं वइम्हय्सिगु चित्त थें हे उलि नं झी जूसा साधारण नं जुइ सःम्ह धइगु छु धाःसा फ्वं वःम्हय्सित नं उलि हे स्वइम्ह, साहुतय्त नं उलि हे छगू धारां स्वइम्ह धाःगु का। हला? उकिं जुयाः हानं आः थ्व जि छलपोलपिन्त अन ला जिं थौं चाहिँ नि न्याचुके नं कनेमाः का ला जि थज्याःगु पति। आः अन चाहिँ नि भखं भखं मकना का। आः चाबी बरु मेपिं मे भचा भचा इमि ब्वना सःपिं जुल। आः कनाच्वना छकलं इमिथाय् शनिबार छकः छकः जक कनेगु यानातयागु का। फुक्कं कनेगु ला मखु झीथाय् थें तुं। अले अनपिन्त मतलब छु धाःसा थथे भखं मकना का। छाय् धकाः धाःसा अनपिन्त भखं कनाच्वना ताःहाकः जुइ का हला। टाइम मखुनि। आः झीत भचा भचा भखं कने मास्ति वः का जि। छाय् ले धाःसा झीसं सीका तयेमाः। नकतिनि धयागु छु धाःसा सकसित एकचित्त यायेत ला वं, एक रूप यायेत ला वं, छगू हे मन यायेत ला वं गथे जुइ धकाः धयागु बाखं कनातःगु दु का। आः छगू छपिन्त कने का नि। न्ह्याइपुसे च्वंगु पति धरे। व उकिं छु धाःगु धाःसा करुणामयत सुइत तःमि, चीमि, बांलाः, बांमलाः, रोग, निरोगी, थः, कतः आदि इत्यादि छुं हे स्वइ मखु, सकसित नं एक रूपं स्वइ। अथे याये धाये फत धाःसा तःधं जुइ धकाः धाः। छकः छु जुल धकाः धाःसा वाराणसी धकाः धयागु पति थासय् अन चाहिँ नि छगू गंगा नदी बगय् जुयाच्वंगु दु का ला। अन छगू खुसि छगू बरय् जुयाच्वं। आः मामापति मामापिनि मामापति झी जूसा मतिइ नं लुइ का। अले अन छु जुल धकाः धाःसा जुजु व चाहिँ नि छु धाःसा मन्त्री निम्ह चाःहिउ वयाच्वं। आः जुजुया मामा मरु खँ जू मन। अले छु धकाः धाल धाःसा थ्व नदी न्ह्याबलें नं उखे जक बहय् जुयाच्वन, उखे छकः गुबलय् बहय् जुइ फइ ला धाः जुयाच्वन। आः मामा मरु खँ खला, मामा मरु खँ नि थ्व। आः क्वथ्याः थाय् छकः वनी, च्वथ्याः थाय् वने फइ ला धाः। आः मन्त्री नं चानचुनम्ह पति मखु का व। फइ महाराज धाः जुयाच्वन का। ए, छं ला मामा मरु खँ ला धाः। गथे गथे फइ थ्व धकाः धाःबलय्, फइ महाराज, थथे नं याये फुपिं दु धकाः धाल। सु दु ले अय्‌पिं धकाः धाल धाःसा, व जिं माला हय्‌का छलपोलत। यदि छापिसं स्वये वये खःसा धाःबलय् छु जुल ले धकाः धाःसा, व मन्त्री ला, मन्त्री धइपिं ला स्यू नि, हला दक्व दिक्व। अले सुनां फइ ले धकाः धाःबलय् चाहिँ नि छु धाःसा, थय्‌क सासं स्वल, बेस्या छम्ह वयाच्वंगु खँ, वं फइ का धाः का। अन थाय् लाक। अय्‌जूगुलिं का उइत सःताः हँ धाल। जुजु बुल धाल, आठ परे इरिपे फुक्क दइ नि। उइत सःताः हल। अले सःताः छु धाःसा, छं मन्त्री छु ला, थ्व उखे न्ह्यानाच्वं, उखे वंके फु ला धकाः धाल का। जिं मफु धाः जुयाच्वन नि, हो ला। अले छं फु हो छं धकाः मन्त्रीं उइत बांलाक कन धकाः धाइ का, थ्व छोटकरीं कन का। व छु धकाः धाल धाःसा, यदि चाहिँ नि छं धात्थें हे मनय् क्लेश मतसे अधिष्ठान यात धकाः धाःसा, थ्व उल्टा, उल्टा न्ह्यानावनी धकाः कन। अले धाःबलय् छु धकाः धाःसा, आः छं छकः थ्व अधिष्ठान यात ला जुजुया थथे सय् मास्ति वल, वास्तवय् जुइ मखु खः, अय्‌सां नं छंगु अधिष्ठान जिं स्यू धकाः धाः। वं छु धाः धाल धाःसा, जिथाय् वइपिं ग्राहकत, साहु हे जुइमा, गरिबम्ह हे जुइमा, आः बेस्यातय्‌थाय् ग्राहक ला विभिन्न तालपिं वइ नि खला, महाजन नं वइ फुक्कं। व फुक्कसित नं जिं थपाय्‌कू सँ छकू हे मपाकूसे उलि हे सेवा याना, छाय् धाःसा ध्यबा ला वइपिं इपिं। हला, तःमिम्ह जूसां उलि हे सेवा, चीमिम्ह जूसां उलि हे सेवा, राजकुमार वःसां उलि हे सेवा, महाजन वःसां उलि हे। यदि जिं थथे पाकागु मरु जूसा, हला, जिगु धात्थें थ्व सत्य वचन खःसा, थ्व नदी अःखतं न्ह्यानाः छकः वनेमा धकाः वं ध्यान च्वन का। अले पलख जाःसा व ध्यानय् पलख च्वनाः ग्वार्र, ग्वार्र, ग्वार्र यानाः घ्वालालालाला उखे वन। हला, अःखतं वन। अले अःखतं वन, आ, पलख ला वनी का, मखु ला, अले ध्यान झिन फुक्क जुल, का महाराज जुल, ओहो, थ्व छु यानाः जू ले थ्व धकाः, छं पासकं छंगु प्रतापं जू धकाः धाल, छं गथे यानाः जू धाःबलय् थ्व हे नकतिनि कंगु का। जिं राजा वःसां उलि हे मानय् याना, गरिब वःसां उलि हे मानय् याना, साहु महाजन न्ह्याम्ह हे वयेमाल, जि ला ग्राहक खः, जिं सुइत हे सँ छपु हे जिं फरक मयाः, उलि हे सेवा यानाबियागु दु, उकिया पुण्य यदि सत्य खःसा थ्व अःखतं न्ह्यायेमा धकाः धइबलय् अःखतं न्ह्यानाः वन। धकाः कन। धाःगु छु धाःसा, झीके नं यदि धात्थें मनचित्त एकलक्क जूसा झीसं धयागु नं जूवं धयागु का। अथे धकाः झीत हानं व खुसि अवस्थां न्ह्याके माःगु झीगु ज्या मखु का। हला, अथे धकाः, तर छु धाःसा चित्त एकाग्र जूपिं व धाःगु का। उकिं करुणामय धइम्हय्सिगु चित्त छु धाःसा सकसित बराबर यायेगु जुसेंलि झीसं नं अभ्यास याये ज्यू नि। आः झीपिं गुलि धकाः धाःसा थन छप्चः मुनाच्वनीपिं फुक्कं झी झी हे धकाः धइ नि। हला, झी झी हे धाये धुन, छेँ छेँ अलग वन ला, व इमिगु छेँ का, व इमिगु छेँ का जुइ नि। हला, व जू नि नि। थथे जुतलि छु धाःसा थः कतः यायेगु पति जुल ला, झीके बिस्तार बिस्तारं तनावनी। यदि फुक्क फाक्कं जि हे खः धयागु पति कोसिस याइबलय् थथे करुणामय जुइ फइ धाःगु। व धाये थें तुं छलपोल गय्म्ह धाःसा साधारण चित्त दुम्ह, याचक धइम्ह फ्वं वइम्ह थें तुं साधारण चित्त दुम्ह नं खः धकाः थ्व 21 नम्बरं कनातल का। आः थुके चाहिँ नि बाखं ससं वनुलिं आः भचा ताःहाकः जुइ का, अय्सां नं आः थुं ठीक जुइ का। आः 22 नम्बर ब्वना बिज्याहुँ का। परम पुकुरुवन्मपि करुणामयि परितोषं न करोति। कथमिह मोहमहोरगतस्ते विषये शरीरं कुशलं भ्रष्टे। आः थन लाक छु धाःसा, आः हानं वसपोलयात छु धकाः धाःसा, करुणामययात हानं क्षमा फ्वन का वं। वं छु धकाः फ्वन धकाः धाःसा, परमपि करुणावान् हं, यदि मतलब जिं द्वंकूगु दःसा, अथवा मतलब छु धाःसा, जिं छुं जुयाः जिगु मतलब काय वाक चित्तं गु दुनाच्वंगु दइ, व द्वंकूगु दःसा हे करुणामय, छलपोलं जिप्रति अप्रसन्न जुयाः, अथवा छपिं मतलब छु धाःसा तंम्वया बिज्याये मते, छपिं मतलब छु धाःसा असन्तुष्ट जुया बिज्याये मते, छाय् धकाः धाल धाःसा, जिगु मतलब छु धकाः धाल धाःसा थ्व अकुशलं यानाः जिं गुलि नं काय वाक चित्त धकाः धयो, जिं म्हनं यानागु पति पालापिला यानाः मनूतय्त यक्व नं स्याना वया, अथवा वाक्यं नं कतःपिन्त लालाथे धया वया, अथवा जिं मनं नं कतःपिन्त स्यंकेगु पति धया वया। उकिं थ्व विषय धकाः धयो पति, मिखां खनाः यःमयः यायेगु पति, न्हासं नतुनाः यःमयः आदि इत्यादि फुक्क यःमयः यानाः चञ्चल जुयाः उके जक लगे जुया वया, विषयलय् जक जुयाः व जिं अकुशल धकाः धयो, मखु मखु ज्या यानाः जिगु मतलब शरीरय् जि हे भ्रष्ट जुल, कुशलं भ्रष्ट हला। अन वया छु धाः, मयि तोष, जि नाप असन्तोष जुया बिज्याः, कथमिह मोहमहोरगतस्ते, जितः ला मतलब छलपोल, जिं छलपोलयात धया बिज्याः, न्ह्यःने धयाच्वना, जिं बिन्ति यानाच्वना, जितः थय् पति दुःख जुल, थय् पति दुःख जुल करुणाध्यानी, जितः तःधिकःम्ह सर्पं वान्यानाः, न्याक्क वान्यानातः थें जितः दुःख जुल धाःगु छु धाः। कथमिह अजिने महोरग द्रष्टे धाःगु पति तःधिकःम्ह नागराजं जितः द्रष्टे धयो न्यानातल। उकिं ज्या, ओहो, थ्व गज्याःगु मोह जुइ धाः। कथमिह मोह, ओहो, थ्व गज्याःगु मोह, मोहया जालय् लानाः ला जू नि। व धयागु ला, जिं तसकं द्वंके लात भगवान, जिं खना, जिं छलपोलयात द्वंके धुंसां नं छलपोलयात न्ह्यःने जिं वचनं जिं छपिन्त कनाच्वना। जितः तःधिकःम्ह सर्पं न्याः थें तसकं हे जितः छटपटे जुल। जिगु शरीर अकुशलं यानाः, विषय अकुशलं यानाः जिगु शरीर भ्रष्ट जुल धाःगु पति जि स्यन, जि दुःख जुल। ओहो, थ्व गज्याःगु मोहलय् जि लात धकाः वं हानं विलाप यात हं धकाः धयो थ्व 22 नम्बरं धयाच्वन का। आः 23 नम्बरं छु धाल? का धयाबिज्याहुँ। सकल जनार्थ प्रतिया करुणा भवतो नियत स्मरणा येन न रक्षेषि किल्बिषवन्तं भवतः पुरतो मा विरुवन्तं। सकल जनार्थ प्रतिया करुणा, सकलसित निम्तिं छलपोलं करुणा तया बिज्यात हला। सा किं भवतो नियत स्मरणा धाःबलय् छलपोलं जितः जक छाय् ल्वःमंका बिज्याइ? छाय् धकाः धाःसा छलपोलं सकसित करुणा तया जुल ला, जितः जक छलपोलं ल्वःमंका बिज्याइ मखु थें च्वं हला। अथे जुया धाःगु, अथे जुया छलपोलं छु याये माल? जि पापीयात, जि अपराधीयात रक्षा याना बिज्याहुँ धकाः हानं चाहिँ नि छु धकाः धाःसा फ्वन का हला। यदि मतलब छलपोलसं अथे मयात, छलपोलं जितः मतलब छु धाःसा पापीत रक्षा मयात धाल ला छु याये धाः? पुरतो मा विरुवन्तं हं, हला, भवतो पुरतो मा विरुवन्तं, छलपोलतय् न्ह्यःने च्वनाः जि ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाच्वने। हला, जि ख्वया तुं च्वनाच्वने, छाय्‌धाःसा मतलब छु धाःसा बिचाः मयातले ख्वया च्वनाच्वने धकाः वं चाहिँ नि विलाप यात हं थन। उकिं भवतो पुरतो मा विरुवन्तं। आः मेगु छु धाल? हानं क्वय् तयाबिज्याहुँ। नाथ कृपा ते व्योम विशाल सत्त्वेषु इत्थभूत जलधर। निमग्नो न बहुदेशे सरति निरन्तर मणिसमशेषे धकाः धाल का। आः थुलि धाःगु छु धाःसा, हे नाथ धाःगु चाहिँ नि, हे लोकेश्वर, हे मतलब करुणानिधानी, जितः मतलब छलपोलया कृपा जिं स्यूकथं छलपोलया गु कृपा खः, हला, कृपा धकाः धयागु ला वसपोलया मतलब छु धाःसा मन धाःगु जुल, वं तया बिज्याःगु पति करुणा धाःगु जुल। छलपोलं कृपा गय् धकाः व्योम धकाः धयागु आकाश थें तुं तसकं चक्कं हं, विशाल, तसकं चक्कं पति विशाल खः हं। उकिं जुयाः छलपोल गय्म्ह धाल धाःसा, व्योम विशाल, सत्त्वेषु यथाभूत जलधार, छलपोल सत्त्व प्राणीपिं हित यायेगु लागि, सत्त्व प्राणीपिन्त करुणा तयेगु लागि गथे सुपाँचं मतलब छु धाःसा जलधारा हाइगु खः, वा वइगु खः धाःगु का। वा वल ला छु जुल? बुँइ वा सल, नयेगु खाद्य खिद्य सल, झीपिं म्वाये फत। हला? उकिं छलपोल फुक्क प्राणीपिन्त उद्धार यायेत सुपाँचं मतलब छु धाःसा जलधारा हाः थें हे छलपोलया कृपा दुम्ह खः। छलपोल तसकं हे करुणा व्यापकम्ह खः। गथे मतलब छु धाःसा, लः हाइबलय्, पृथ्वीलय् लः वइबलय्, स्थलज निम्नो न बहुदेशे, व चाहिँ नि थलय् धयागु पति थ्व पृथ्वीलय् लात लः, व जल लात, अले लः धयागु गुण छु दु का धाल धाःसा, लः धयागु क्वथाय्‌पाखे न्ह्याइ। हला, वा वइ क्वथाय्‌पाखे न्ह्याइ, अले विभिन्न थासय् वनाः आपालं देशय् चाहिँ नि छु धाःसा थ्यनाः उन्नति जुइ, उइत भिं जुइ हं देशय्। धाः, स्थलज निम्नो न बहुदेशे, अन वनाः यक्व भिं जुइ। सरन्ति निरन्तर मणिस अथे हे धाःगु का। सरति धयागु सरसरे जुयावनी, निरन्तर धयागु न्ह्याबलें नं छलपोल गय्म्ह धाःसा गथे लः क्वथाय् थें वनाः दक्व प्राणीपिन्त देशय् वनाः झीसं अन्न आदि सय्‌क सीकाः इमित प्रतिपालन याये थें नं तुं छलपोलं नं करुणा नं छम्ह हे ल्यंम्ह दय्‌क छलपोलया करुणा नं अशेष हं, हला? मणिसमशेषे धाःबलय् अशेषे धाःगु जुल। छलपोलं छम्ह हे प्राणीपिं ल्यंम्ह दय्‌क अनपिन्त लगातार न्हिथं हे, मदिक्क हे, त्वःमफिक हे, सकलसित हे छपिन्सं छु याइ धाःसा निरन्तर करुणा तयाच्वनी हं। सकसित नं मदिक्क हे थ्यनाच्वनी धकाः थन्थाय् लाक हानं चाहिँ नि वसपोलत बिन्ति यानाः छु धाःगु धाःसा छलपोल गथे लः न्ह्याः थें सकसित याइम्ह खः, अथे हे छलपोल करुणा नं सकसित छम्हय्‌सित त्वःमफिसे याना बिज्याइम्ह छलपोल करुणानिधानी खः धकाः 24 नम्बरय् विशेषण धाल। आः लास्टय् छु धाल धकाः धाःसा, आः थ्व पुण्य दान याइगु नि। आः झीसं नं थौं ब्वनीबलय् चाहिँ नि पुण्य परिणाम नं याइ। थ्व च्वःम्हय्‌सिनं नं छु यात धकाः धाल धाःसा, थ्व जिं गुलि च्वयागु खः, गुलि जिं करुणामयथाय् न्ह्यःने बिन्ति यानागु खः, जिं थःगु हृदयं नं मनं नं नसें मखु खँ मल्हासे हे जिं पाप याये लात, जि पापी जुल, जिं मखु मखु याये लात धकाः वसपोलत धयागु खः। उकिया लागि जिं मतलब करुणामयत बिन्ति यानाः करुणामयथाय् न्ह्यःने ख्वयाः सकसितं प्राणीपिन्त उद्धार जुइमा धकाः गु जिं थ्व स्तोत्र ब्वनागु खः, च्वयागु खः, उकिया पुण्य दइ। व पुण्यं मतलब छु धकाः धाःसा सर्वसत्त्व प्राणीपिं उद्धार जुइमा धायेगु पति थें ज्याःगु पति वाक्य का थ्व। दक्व लास्टया वाक्य धाःबलय् इति धकाः न्ह्यःने वयाच्वं। आः थ्व छकः नं ब्वनाः झी क्वचाय्‌के का तयागु। इति भगवान् स्मरेण यत्पुण्यं मम तेनेदं जगदच्युन् लभन्तासि पोतालकासु जयतु सुन्दर विविध विधाल धाल का। आः इति धाःबलय् हे भगवान्, मंगला इति भगवान् थुलि, हे भगवान्, थुलि जिं लुमंकाउलिं, थुलि जिं धयाउलिं, थुलि स्तोत्र यानाउलिं धाःबलय् करुणामयत लुमंकल वं, हला? अले करुणामयत बिन्ति नं यात, करुणामयत बिन्ति यानाः थ्व च्व नं च्वल। उकिं जितः मतलब छु धकाः धाल ला गुलि नं पुण्य प्राप्त जुइ खः। यत् पुण्यं मतेनेदेनं जगत् अक्षुण्ण, जगत् धयागु न्ह्याबलें अखण्ड रूपं थुगु पुण्यं जगतयात धाः सर्वसत्त्व प्राणीपिन्त न्ह्याबलें अखण्ड रूपं खण्ड मजुइक हे इपिं न्ह्याबलें न्ह्याबलें धाःगु का। धइगु मतलब छु ला, सदां सदां हे इपिं गन थ्यनेमाः धाःसा लबन्ता थ्यनेमाः, गन थ्यनेमाः, श्री पोताल काञ्चन वास, पोताल पर्वतय् बास जुइमाः। अथे धाःगु छु धाःसा पोताल पर्वत धइगु करुणामय च्वनीगु थाय्‌या नां पोताल पर्वत का। करुणामय न्ह्याबलें च्वना बिज्याइगु थाय्‌या नां पोताल पर्वत का। इपिं फुक्कं मतलब पोताल पर्वतय् न्ह्यःने च्वन धाःसा न्ह्याबलें करुणामय जक दर्शन याये दइ धाःगु भावं चाहिँ थ्वं छु धाल धकाः धाःसा फुक्कपिं मतलब छु ला न्ह्याबलें हे अखण्ड रूपं त्वाःमदय्‌क न्ह्याबलें हे करुणामयया श्रीमुख दर्शन याये पावय् जुइत थ्व पोताल काञ्चन, पोताल धइगु पर्वतय् बास जुइमाः। अले अन च्वनाः हानं सर्वसत्त्व प्राणीपिन्त छु याये माल? जनयेतु सुन्दर विविध विलास, अन च्वनाः न्ह्याइपुक बांलाः भिंगु प्रकारं मखु ला जीवन हनाच्वने दयेमाः। अनपिनि मतलब हित सुख जुइमाः। अनपिनि मतलब छु धाःसा करुणामय सुदृष्टि लानाः फुक्कसियां भिं जुइमाः धकाः वं प्रसन्न चित्तं कामना यात धकाः धकाः थुलि चाहिँ नि छु धकाः धाःसा थ्व देवमनुष्यया स्तोत्रया भावार्थ जुल का। हला, आः दकलय् लास्टय् छकः धयाबिज्याहुँ, आः सिधय्‌क का। इति श्रीमद् कुलवेङ्कटेश्वराय भट्टारकस्य चरपति पाद विरचितं स्तव स्तोत्र समाप्तम्। इति श्री थुलि मतलब श्रीमद् आर्यावलोकितेश्वर करुणामय लोकनाथ। गुम्हकी थौं मतलब छु धाःसा आः झीत जात्रा जुयाच्वन, रथजात्रा हला, वसपोलय् च्वनाच्वंम्हय्‌सित खँ का थ्व। उकिं भट्टारकयात चरपति पाद धकाः धइम्हय्‌सिनं थ्व चिनातःगु पति, विरचित धाःगु पति, चिनातःगु पति, रचना यानातःगु पति, च्वयातःगु पति, स्तव धइगु पति, थ्व गु चिनातःगु पति खः, स्तोत्र थनं तुं क्वचाल धकाः थुके बियातःगु थुलि हे का। आः थुके ला जिं भचा भचा छपु बहानं कनाः फुक्कं थुन्त भचा भचा ला थुलि जुइ। आः झी देवमनुष्य ब्वनेबलय् ए थथे धाःगु जुइ का, ए थथे धाःगु जुल का, ए थथे धाःगु जुल, भचा ला वयेमाः हला, वये नं वइ का। उकिं जुयाः थौं चाहिँ नि छु धाःसा थौं टाइम नं मलात हला। फुक्कसिया जा नये माःथें च्वनी। 8 बजे जुयावन, मखु ला। हानं जा नये म्वाल धकाः धाल ला मिले मजुइ। थौं थुलि हे याये का। 8 बजे जुयावन। आः झीसं न्हिं न्हिं थें तुं आः थ्वं नं पुण्य परिणाम नं यात, छाय्‌धाःसा थ्व देवमनुष्य ब्वनगुलिं यानाः काञ्चन पर्वतय् वनेमाः धाये थें तुं झीसं नं थ्व ब्वना नि। हला, थुकिया भावार्थ कना नि। झीसं नं आः चाहिँ नि बुद्ध बोधिसत्त्वपिं लुमंकाः वसपोलपिनि गुणगान नं याना, झीसं चित्तय् भचासां वसपोलपिन्त चित्त स्थिर जुइत झीसं चित्तय् तयागु पुण्य थ्व सकल सत्त्व प्राणीपिं उद्धार जुइमा, अथवा थ्व खड्गति जन्तु धकाः धाःगु दु नि, खड्गति सत्त्व प्राणीपिं दुःख जुयाच्वंसा इमि नं तरे जुयावनेमाः धयागु भावार्थं झीसं सिद्धति ब्वनाच्वनागु थौं छकः ब्वना थौंया कार्यक्रम थौंया क्वचाय्‌का छ्वयेगु का। छगू पाखं सकसिनं नं बिन्ति यानाः ब्वना बिज्याहुँ का। एवंवादी महाश्रमणम्। का। नमस्कार। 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 नमस्कार।